सांग हेब तो एमिति। रजत और चंदन दुहें बहुत भल सांग थिले। छोट पिला बेलू दुहें सांग होई एमिति बड़ होइतिले। उभयंकर घरे भी दुहीं को समान भल पाइबा मिलुथिला। रजतर बापा गोटे छोट घरोई कंपानी रे साधारण कर्मचारीटिए थिले और चंदनर बापा गोटे कंपानी रे उच्च पदस्थ अधिकारी थिले। चंदन को रजतर हाथ तियारी झाल मटर भारी भल लगे। से प्राय समय रजतर घर को ता हाथ तियारी झाल मटर खाइबाकू आसुथिले। एबे दुई सांग उच्च शिक्षा पाई गोटे कॉलेज रे ना लेखाई थिले। एबे भी पिलादिन भली भल सांग थिले। देखु देखु दिन गड़ी जाउथाए आउ बीटेकर शेष वर्ष आसी पहुँची जाइथाए। किछि दिन परे चंदनर बापांक चाकरी रे बदली होई अलगा सहर रे होई जाइतिला। चंदनर परिवार एबे पुरी रे जाई रहुथांती बापांक साथी रे। एहा भितरे 2 वर्ष किपरि बीतीगला जणा ही पड़ुनथला। रजत एबे एमटेक करि सारिथाए। एबे ता बापांक स्वास्थ्य अवस्था भी दिन को दिन खराब हेई चलीथाए। सेतिपाई से पढ़ा सरिबा परे परे गोटे घरोई कंपानी रे स्वल्प वेतन रे चाकरी करिबा आरंभ कर देइतिला। रजतर माँ बापा बहुत शीघ्र तार बाहागर कर देइतिले। रजतर बाहागर परे ही जेमिति ता उपरे दुखर पहाड़ लदी होई पड़ितला। बाहागरर किछि दिन जाइछि कि नाही बापांकर मृत्यु होई जाइतिला। दिन परे दिन एमिति बीतुतला। रजत ता बापांक मृत्युर दुख को धीरे धीरे बुलिबाकू चेष्टा करुथला कि ता माँकर हठात हार्ट अटैक रे मृत्यु होई गला। माँ और बापांकर स्वर्गवास परे रजत पूरापूरी भांगी पड़ितला। एबे से संपूर्ण निराश होई जाइतिले। तापरे से आउ एक खराब खबर पाइले। वर्तमाने जो कंपानी रे से काम करुथिले से कंपानीटी कौनसी कारणरू हठात बंद होई गला। गोटिए परे गोटिए खराब खबर पाई से पूरा निराश होई जाइतिले। दुखरे रजत निष्पत्ति नेइथिले जे से घर और सहर छाड़ी पळेबे। अन्य सहर रे पहुँचबा परे सर्वप्रथमे से एक कंपानी रे चाकरी खोजी सेही कंपानी रे काम करिबा आरंभ करले। धीरे धीरे रजतंकर जीवन स्वाभाविक हेबाकू लागितिला। किछि दिन परे से एक पुत्र संतानर बापा मध्य हेले। रजत तांको स्त्री एवं पिलांक सह खुशी रे जीवन यापन करिबाकू लागितिले। तापरे दिने जेतेबेले से तांको कंपानी रे काम करिबाकू जाइतिले सेतेबेले से जानिबाकू पाइले जे धर्मघट जोगु पूरा कंपानी अनिर्दिष्ट काल पई बंद होई गला। कर्मचारी असहयोग और धर्मघट जोगु कंपानी मालिक मध्य बाध्य होई कंपानी को सबुदिन पई बंद कर देबाकू निष्पत्ति नेइथिले। समस्त कर्मचारी बकिया दरमा सबु देई कंपानी सबुदिन पई बंद कर दिया जाइथिला। रजत एबे नुआ कामर व्यवस्था आरंभ कले। किंतु बहुत दिन खोजाखोजी कला परे मध्य तांकू काम मिली नथिला। रजतर जमा पुंजी भी एही समय रे खर्च हेई जाउथाए। घरे गोटे ओली खाइले आउ गोटे ओली खाड़ा उपास रहिबाकू पड़ुथिला। दिने हठात तांको पुअर स्वास्थ्य खराब होई जाइतिला। आउ चिकित्सा पई बाध्य होई तांकू स्त्रींकर सुना गहना बिक्री करिबाकू पड़िला। एहीपरि तांको घरर आर्थिक और मानसिक अवस्था दिन को दिन खराब हेबारे लागितिला। किंतु रजतंकर आचरण और व्यवहार एते भल थिला जे क्षीरवाला ठारू तेजराती दुकानी पर्यंत समस्ते एबे भी तांको किछि मगामगी करू नथिले। सेमाने सेमिति जरूरी जिनिस सबू जोगाई देउथिले। एबे रजत निजको बहुत लज्जित मन कले। परिवार प्रतिपोषण करिबा पई से बाध्य होई झाल मटर, बरा, पियाजी और भुगुनी विक्रय करिबाकू स्थिर कले। बाजार को जाई विक्रय पई दरकारी सामग्री सब किनिथिले एवं फुटपाथ रे बसी विक्रय आरंभ करिथिले। धीरे धीरे लोक माने तांको द्वारा प्रस्तुत झाल मटर, बरा, पियाजी और भुगुनी स्वाद को पसंद करिबाकू लागिले। आउ एबे तांको परिवारर रक्षणाबेक्षण भलरे चलिबाकू लागिला। एहीपरि दिन गड़ी चलीथाए। गोटे दिन रजतंकर दुकान पाखरे गोटे बड़ कार आसी छिड़ाला। कार भितर थिबा व्यक्ति जनक कार रे बसी बसी 2 प्लेट झाल मटर और अन्य सबू छणाछणी खाइबा पई गोटे प्लेट बनैबाकू ऑर्डर देले। कार रे बसिथिबा
ବ୍ୟକ୍ତି ସ୍ୱର ଶୁଣି ରଜତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯାଇଥିଲେ। ସେ ଅନୁଭବ କରିଥିଲେ ଯେ ବୋଧହୁଏ ଏହି ସ୍ୱର ସହିତ ସେ ପରିଚିତ ଥିଲେ। ରଜତ କାର ଭିତରେ ବସିଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ କାରର ଗ୍ଲାସ୍ ବନ୍ଦ ଥିବାରୁ ଏଥିରେ ବସିଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଦୃଶ୍ୟମାନ ହେଉନଥିଲେ। ପରେ ରଜତ ଝାଲ ମଟର ତିଆରି କରିବାରେ ଲାଗିଯାଇଥିଲେ। ଅର୍ଡ଼ର ମୁତାବକ ପାର୍ସଲ ନେଇ ଗାଡ଼ିର ଡ୍ରାଇଭରଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ। ଡ୍ରାଇଭର ଝାଲ ମଟର ନେଇ ତାଙ୍କୁ 500 ଟଙ୍କା ନୋଟ୍ ଦେଇଥିଲେ। ରଜତ ନୋଟ୍ଟି ଦେଖି କହିଥିଲେ, ଅବଶିଷ୍ଟ ଟଙ୍କା ତୁମକୁ ଫେରାଇବା ପାଇଁ ଏବେ ମୋ ପାଖରେ ଖୁଚୁରା ନାହିଁ। ଗୋଟେ କାମ କରନ୍ତୁ, ଆଉ କେବେ ଆସିଲେ ମୋତେ ମୋ ଝାଲ ମଟରର ପଇସା ଦେଇଦେବେ। ଏତିକି କହି ରଜତ ସେ 500 ଟଙ୍କା ନୋଟ୍ଟି ଫେରାଇ ଦେଇଥିଲେ। ଗାଡ଼ି ଭିତରେ ଡ୍ରାଇଭରଟି ଖାଇବା ଜିନିଷ ତା ମାଲିକ ଚନ୍ଦନକୁ ଧରେଇବା ସାଥେ ସାଥେ ସେ ଦେଇଥିବା 500 ଟଙ୍କା ନୋଟ୍ଟି ଫେରାଇ ଦେଇଥିଲେ। ଏହା ଦେଖି ଚନ୍ଦନ ପଚାରିଥିଲେ ତାକୁ, ତା ପାର୍ସଲର ପଇସା କାହିଁକି ଦେଲ ନାହିଁ? ଡ୍ରାଇଭର କହିଥିଲେ ଯେ ତା ପାଖରେ ଖୁଚୁରା ନାହିଁ, ତ ସେଥିପାଇଁ ସେ ଆଉ ଯେବେ ଆସିବେ ଦେଇଦେବେ ବୋଲି କହି ପାର୍ସଲଟି ଦେଇ ପଳେଇଲା। ଚନ୍ଦନ ଡ୍ରାଇଭରକୁ କହିଥିଲେ, ଗୋଟେ କାମ କର, ତାକୁ ଏ 500 ଟଙ୍କାଟି ଦେଇଦିଅ, ଆଉ କୁହ ଆଉ କେବେ ଆସିଲେ ବାକି ପଇସା ନେଇଯିବୁ। ଡ୍ରାଇଭର ଜଣକ ରଜତକୁ 500 ଟଙ୍କାଟି ଦେଇକରି କହିଲା, ଏହି ଟଙ୍କାଟି ବାବୁ ଦେଲେ, ଖୁଚୁରା ନଥାଉ ଚଳିବ, ପୁଣି କେବେ ଏପଟେ ଗଲେ ଫେରାଇ ଦେବ। ରଜତ କିନ୍ତୁ ପଇସା ରଖିବାକୁ ସଫା ମନା କରିଦେଇଥିଲା, ଆଉ କହିଥିଲେ, କିଏ ଜାଣିଲା ତମ ବାବୁ ପୁଣି କେବେ ଆସିବେ, ଆଉ ସେତେବେଳେ ବି ମୋ ପାଖରେ ପଇସା ହେବ କି ନାହିଁ, କି ଏଭଳି ଖୁଚୁରା ନଥିବ। ଆଉ ଥରେ ଆସିବା ଆପଣଙ୍କ ବାବୁଙ୍କର ବୃଥା ହୋଇଯିବ। ଡ୍ରାଇଭର ଜଣକ ଏହି କଥା ନେଇ ତାଙ୍କ ମାଲିକକୁ କହିଥିଲେ। ଏବେ ଚନ୍ଦନ ବାବୁକୁ ବି ଏ କଥା ଆଉ ବୁଝିବାକୁ ବାକି ରହିଲା ନାହିଁ, ଆଉ ସିଏ ଡ୍ରାଇଭରକୁ କହିଥିଲେ, ଠିକ୍ ଅଛି, ଆଉ କେବେ ଏପଟେ ଗଲାବେଳେ ତାକୁ ତା ପ୍ରାପ୍ୟ ଦେଇଦେବା। ଡ୍ରାଇଭର ଗାଡ଼ି ଷ୍ଟାର୍ଟ କରି ଗଡ଼େଇଥିଲେ। କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ଚନ୍ଦନ ବାବୁ ପାର୍ସଲଟି ଖୋଲି ଝାଲ ମଟର ପାଟିରେ ଗୋଟେ ଚାମଚ ନେଇ ଖାଉଥିବା ବେଳେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଚକିତ ହୋଇ ରହିଯାଇଥିଲେ। ଏମିତି ଝାଲ ମଟର ତ କେବଳ ମୋ ସାଙ୍ଗ ରଜତ ହିଁ ବନେଇଥାଏ। ଏ ଜାଗାଠାରେ ତ ଏମିତି ଝାଲ ମଟର ମୁଁ କେବେ ବି ଖାଇନାହିଁ। ଏମିତି ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଝାଲ ମଟର କେବଳ ମୋ ସାଙ୍ଗ ରଜତ ଛଡ଼ା ଆଉ କେହି କରିପାରିବେ ନାହିଁ। ଚନ୍ଦନ ଆଖିରେ ଆଖିଏ ଲୁହ ନେଇ ଝାଲ ମଟର ଖାଇ ଚାଲିଥିଲେ, ଆଉ ରଜତ ବିଷୟରେ ଭାବି ଚାଲିଥିଲେ। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ବିଚାର ତାଙ୍କ ମନକୁ ଆସୁଥାଏ। ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଆର ପାର୍ସଲଟି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖୋଲି ବି ନଥିଲେ, କିନ୍ତୁ ଚନ୍ଦନ ସବୁତକ ଝାଲ ମଟର ଖାଇ ଏ ଭିତରେ ଶେଷ କରିଦେଇଥିଲେ। ଆଉ ଘରେ ପହଞ୍ଚି ବାରମ୍ବାର ସେ ଝାଲ ମଟର ବାଲା ବିଷୟରେ ଭାବି ଚାଲିଥିଲେ। ଏ ସହରରେ ପ୍ରାୟ 2 ବର୍ଷ ହେଲାଣି ସେ ରହି ଆସୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ଝାଲ ମଟରର ଏମିତି ସ୍ୱାଦ ତାଙ୍କୁ କେଉଁଠି ବି ମିଳିନଥିଲା। କିନ୍ତୁ ଆଜି ସେହି ସ୍ୱାଦ ତାଙ୍କୁ ଭାବିବାକୁ ବାଧ୍ୟ କରାଉଥିଲା। ଚନ୍ଦନ ସକାଳୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଉଠି ନିତ୍ୟକର୍ମ ସାରି ଅଫିସ ସମୟ ପୂର୍ବରୁ ହିଁ ଘରୁ ବାହାରିଥିଲେ। ସ୍ତ୍ରୀ ଦେଖି ତାଙ୍କୁ ପଚାରି ଦେଇଥିଲେ ଯେ ଆଜି କ'ଣ କିଛି ମିଟିଂ ଅଛି କି? ଏତେ ଶୀଘ୍ର କ'ଣ ବାହାରିଗଲାଣି? ମିଟିଂ ତ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ତାଠାରୁ ବି ବଡ଼ ଜରୁରୀ କାମଟିଏ ଅଛି। ଏହା କହି ସେ ଗାଡ଼ିରେ ବସିଯାଇଥିଲେ ଏବଂ ଡ୍ରାଇଭରକୁ ସେ ଝାଲ ମଟର ଠେଲା ଗାଡ଼ି ପାଖକୁ ଯିବା ପାଇଁ କହିଦେଇଥିଲେ। ସେଠି ପହଞ୍ଚିଲା ପରେ ଚନ୍ଦନ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଲେ। ଏମିତି ବହୁତ ସମୟ ବିତି ଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ରଜତ ଦୋକାନ ଖୋଲିବାକୁ ଆସିନଥିଲେ, ଆଉ ସିଏ ବି ଆଜି ଆସି ବି ନଥାନ୍ତେ, କାରଣ ସିଏ ବି ପୂର୍ବ ରାତିର ସେ ଗାଡ଼ି ମାଲିକର ସ୍ୱରରୁ ଜାଣିପାରିଥିଲେ ଯେ ଏମିତି କଥା, ଆଉ ସ୍ୱର କେବଳ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗ ଚନ୍ଦନର ହୋଇଥିବ। ଆଉ ଝାଲ ମଟର ତାର ଭାରି ପ୍ରିୟ ଥିଲା। ଯେମିତି ସେ ଝାଲ ମଟରଟି ଖାଇଥିବ, ମୋ ହାତ ତିଆରି ଝାଲ ମଟର ସେ ନିଶ୍ଚୟ ମୋତେ ଚିହ୍ନିଯିବ। ପରଦିନ ନିଶ୍ଚୟ ସେ ମୋତେ ଦେଖା କରିବାକୁ ଆସିଥିବ। ସେଥିପାଇଁ ସେ ଠେଲା ପକାଉଥିବା ସ୍ଥାନରୁ ଟିକେ ଦୂରରେ ଗୋଟେ ଗଛ ପାଖରେ ବସି ଚନ୍ଦନର ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ। ଆଉ ତା ଭାବିବା ଠିକ୍ ମଧ୍ୟ ଥିଲା। ଚନ୍ଦନ ଆଜି ବହୁତ ବେଳୁ ରଜତ ଠେଲା ଗାଡ଼ି ପାଖରେ ତାକୁ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଛି। ଚନ୍ଦନ ଆଖପାଖ ଲୋକମାନଙ୍କୁ ଯାଇ ପଚାରୁଥିଲା କି, ଭାଇ, ଆଜି ଏ ଝାଲ ମଟର ଆଉ ଛଣାଛଣି ଠେଲା ଦୋକାନୀ ବେପାର କରିବା ପାଇଁ ଆସିବ ନାହିଁ କି? ସେ ଲୋକମାନେ କହୁଥିଲେ, ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତ ଏପରି କେବେ ହୋଇନି। ସକାଳ 8ଟା ବାଜିଲା ମାତ୍ରେ ସେ ଦୋକାନ ଲଗାଉଥିଲେ, ଆଉ ରାତି 8ଟା ବାଜିଲା ମାତ୍ରେ ଏଠାରୁ ଯାଆନ୍ତି। ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ଏମିତି ହୋଇଛି କି ସେ ନା 8ଟାରେ ଆସି ଦୋକାନ ଲଗାଇଛନ୍ତି, ନା କାହାକୁ କିଛି କହିକରି ଯାଇଛନ୍ତି। ବିଚରା ଲୋକଟା, ତା ଭାଗ୍ୟ ହିଁ ଖରାପ। ଠେଲା ଗାଡ଼ି କରି ବିକ୍ରି କରି ଚଳୁଛି।
चंदनर कंपानी बारंबार फोन आसुला। ताकू आज ऑफिस जीवाई बहुत विलंब हो जाइतिला। चंदन बाध्य हुई गाड़ी रे बसी कंपानी मुहाई चली जाइतिला। आज से कंपानी रे जेनेराल मैनेजर पदवी रे चाकरी करुची। कंपानी रे सबु दायित्व कंपानी मालिक ता उपरे न्यस्त करिसेंती। गाड़ी रे बसी बसी से रजतंग विषय रे ही भाभी चली थाए। हठात तांको मुंड को गोटे बुद्धि जुटिला। से दिन जेतेबेले मु ड्राइवर को ऑर्डर देवा पे कहूतिली रजत निश्चय मो स्वर शुणी जाइथिबो। आज तार एभली अवस्था को मो ठारू लुचाइबाकू जाई से दुकान खोली नथिला। ताको भल भाबरे जणा थिला जे ता हाथ तियारी झाल मटर पाटरी बाजिबा केणी मु जानी जाइथिबि जे एटा निश्चय रजत बनैची आ ए ठेला गाड़ी तार। एबे चंदन भी रजत को मुहामुही कथबार्ता करिवार विचार मनरू बाहर करदेला। आ ता स्वाभिमान को बाधा देवाकू उचित भावी नथिले। कंपानी घर को फेरिबा परे चंदन बाबू एही चिंतारे बुड़ी जाइतिले कि किपरि भाबरे से तांकर पिलादिनर सांग रजत को साहाय्य करि परिबे। आ ताकू जेमिति जणा भी पड़िबो नाही कि तांको सांग चंदन ताकू साहाय्य करूचंती। चंदन बाबू को चिंताशील देखि तांको स्त्री चंदन को पचारिथिला कि कथा कौन चंदन, कहीं एते चिंतारे बसिच? आज पर्यंत मु तुमको एमिति चिंतारे बसिबा केबे देखि नाही। कौन देह भल लागुनी कि? चंदन आज पर्यंत ता सांग रजत विषय रे स्त्री को सामने प्रशंसा ही करि आसीथिला। सेथिपई से तांको निज बाल्य बंधुक अवस्था विषय रे कहिबाकू चाहुनथिले। तेणु से चिंतार कारण ऑफिस रे बाहाना करी तांको स्त्री को भुलाई देइतिले। आ कहितिले व्यस्त होबा दरकार नाही, शीघ्र सब ठीक होई जिवो। एहा कही रूम रु बाहरी जाइतिले। ता पर दिन चंदन तार अति विश्वस्त चाकर को डाकिला। आ ताकू प्रतिदिन रजत पाखकू झाल मटर पार्सल आनिबा पई पठाई देउथला। एमिति प्रकार रे से रजतर एभली परिस्थिति एवं ता सहित घटिथिबा सबु घटना गुड़िक विषय रे जानी जाइथिला। गोटे दिन चंदन बाबूंकर से विश्वस्त लोकटी योजना मुताबक झाल मटर आनिबा पई गला बेले रजत को जणाई देइथिला जे सहरर गोटे भल कंपानी रे गोटे भल पदवीटीए खाली पड़िछि। आ रजत ही से पदवी पई उपयुक्त प्रार्थीटीए होई परिबो बोली रजत को दृढ़ विश्वास देइथिला। किंतु रजत कंपानी रे जाई इंटरव्यू देबा पई सीधा सीधा मना कर देइथिला। आ से कहिथिले कंपानी रे बहुत पूर्वरु ही सब पदवी रिजर्व थाए, खाली ना को जहा ए वैकेंसी और इंटरव्यू निया जाई थाए। एहा उपरे चंदन को चाकरटी ता मत रखिया पई कहिथिला। अरे नाई भाई, ए जो कंपानीटी नुहे ता मैनेजर बहुत सचोट आ भद्र। सी केवल योग्यता देखिकी ही योग्य प्रार्थी को चयन करथांती। अच्छा भाई, तुम पाखे तो एत सब योग्यता अच्छी। गोटे थर निश्चय से कंपानी आड़े बुली आसवा तुम पर उचित रहिबो। किए जाने कहा भाग्य केतेबेले काहाकू कुआड़े नहीं जाइथाए। जदि बा तुमको से कंपानी रे चाकरी न मिले तमर तो यही व्यवसाय अच्छी। गोटे थर चेष्टा कले क्षति कौन, बाकी तमें जहाँ उचित भाव। एतिकी कही चंदन बाबू से चाकर से दिन पार्सलटी नहीं चली जाइथिला। बेपार सारी घर को गला परे लोकटार कथा को से गंभीरतार सह भावितिला। लोकटार कथाटा किछि मंद भी नुहे। गोटे थर चेष्टा करिबारे कौनसी क्षति नहीं। किए जानिला, हुए तो काली से लोकटा कथा सत भी हो जाई पारे। ता परदिन रजत शीघ्र शीघ्र निजको सजेई नहीं इंटरव्यू पई से लोकटा कहिथिबा कंपानी रे पहुंची जाइतिला। सेपटे चंदन इंटरव्यू पई कंपानी रे बोर्ड गठन करथिले। बोर्ड रे थिबा सब सदस्य मानकू चेतावनी भी दे देइथिले जे केवल किछि लोक मानकर ना लिस्ट मन बुझेबा पई ता पाखकू पठेई देबे। बोर्ड 3 जनक ना चंदन पाखकू पठेइथिले। आ सेथिरे रजतर ना सर्वप्रथमे रखिथिले। मैनेजर हिसाब रे चंदन बोर्ड पठाइथिबा शॉर्ट लिस्ट प्रार्थी भितरु रजतंक ना को अग्राधिकार देइथिले। बोर्ड को चंदन निर्देश देइथिले जे शीघ्र रजत को कंपानी रे प्रोडक्शन इंचार्ज पदवी रे नियुक्ति करंतु। एही परि भाबरे रजत प्रोडक्शन इंचार्ज रूप रे चंदन मैनेजर थिबा कंपानी रे नियुक्ति पाई गले। रजतंकर तो निज ऊपर भरोसा ही आसुन थाई कि एते बड़ कंपानी रे आउ एते बड़ पदवी मते मिलिछि बोली। रजत मने मने से लोकटा को बहुत बहुत धन्यवाद देइतिले।
ଆଉ ସର୍ବପ୍ରଥମେ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଭୋଗ ଧୂପ ଦୀପ ଅର୍ପଣ କରିଥିଲେ। ତାପରେ ଘରେ ପହଞ୍ଚି ସ୍ତ୍ରୀକୁ କୋଳାଇ କରି ଜୋରରେ ଖୁସିରେ ଚିଲାଇବାରେ ଲାଗି ଯାଇଥିଲେ ଯେ ଆମର ଭାଗ୍ୟ ଖୋଲିଗଲା, ଈଶ୍ୱର ଆମ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଲେ, ମୋତେ ଚାକିରି ମିଳିଗଲା। ସ୍ତ୍ରୀ ବି ରଜତଙ୍କ ଚାକିରି ମିଳିଥିବା କଥା ଶୁଣି ବହୁତ ଖୁସି ହୋଇଥିଲେ। ଆଉ ପୁରା ପରିବାର ମିଶି ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଆଶୀର୍ବାଦ ନେଇଥିଲେ। ରଜତଙ୍କର ପୁରା ପରିବାର ମଧ୍ୟରେ ଖୁସି ଖେଳି ଯାଇଥିଲା। ସକାଳୁ ରଜତ ଚାକିରିକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ତା ଠେଲା ଗାଡ଼ିରେ ବିକ୍ରି କରୁଥିବା ସ୍ଥାନକୁ ଯାଇ ପାଖ ପଡ଼ୋଶୀ ସମସ୍ତଙ୍କ ମୁହଁ ମିଠା କରିଥିଲା। ଆଉ ସମସ୍ତେ ତାର ଶୁଭକାମନା କରିଥିଲେ। କମ୍ପାନୀରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ରଜତ ତା ପଦବୀରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଆଉ ପୁରା ନିଷ୍ଠା ଏବଂ ମନ ଦେଇ କାମରେ ଲାଗି ଯାଇଥିଲେ। ରଜତ ତା କର୍ମନିଷ୍ଠା ଓ ବ୍ୟବହାରରେ କମ୍ପାନୀରେ ଥିବା ସମସ୍ତ କର୍ମଚାରୀଙ୍କ ମନ କିଣି ନେଇଥିଲେ। ସବୁ କର୍ମଚାରୀ ରଜତଙ୍କର ବହୁତ ପ୍ରଶଂସା ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ସେ ଯୋଗ ଦେବାର ଗୋଟିଏ ମାସ ଭିତରେ କମ୍ପାନୀର ପ୍ରଡକ୍ସନରେ ବି ବହୁତ ଉନ୍ନତି ହୋଇଯାଇଥାଏ। ଏହାରି ଭିତରେ ରଜତଙ୍କୁ ଗୋଟେ କଥା ଅଜବ ଲାଗୁଥିଲା କି କମ୍ପାନୀର ମ୍ୟାନେଜର ତା ସହ କେବେ ବି ଦେଖା ହୋଇନାହାନ୍ତି। ସିଏ ଯେବେ ବି ତାଙ୍କ ତରଫରୁ ମ୍ୟାନେଜରଙ୍କୁ ଦେଖା କରିବା ପାଇଁ ଯାଆନ୍ତି, ମ୍ୟାନେଜର ତାଙ୍କୁ ଆସନ୍ତାକାଲି ଦେଖା ହେବ ବୋଲି କହି ଚାଲିଯାଆନ୍ତି। ଏମିତି ଦିନ ପରେ ଦିନ ବିତୁଥିଲା। ଏବେ ସେଇ କମ୍ପାନୀରେ ସବୁ ଲୋକ ବହୁତ ବଢ଼ିଆ କାମ କରୁଥିଲେ। କମ୍ପାନୀର ମାଲିକ ଚନ୍ଦନକୁ ତାଙ୍କର ଆଉ ଏକ କମ୍ପାନୀକୁ ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ, କାରଣ ସେ କମ୍ପାନୀଟା ବହୁତ କ୍ଷତିରେ ଗତି କରୁଥିଲା। ଯାହା କ୍ଷତି ସବୁ କମ୍ପାନୀ ମାଲିକକୁ ସହିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। କିନ୍ତୁ ଚନ୍ଦନ ରଜତଙ୍କୁ ପୁରାପୁରି କମ୍ପାନୀରେ ସ୍ଥାୟିତ୍ୱ ନ କରି କମ୍ପାନୀ ଛାଡ଼ି ଯିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ନଥିଲେ। ମାତ୍ର ଏବେ ସିଏ ନିଜ ଦାୟିତ୍ୱ ପୁରା କରିସାରିଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ଲାଗିଥିଲା କି କମ୍ପାନୀ ମାଲିକଙ୍କ କଥା ମାନି ତାଙ୍କର ଆଉ ଗୋଟେ କମ୍ପାନୀରେ ଯୋଗ ଦେବେ। ଏଥିରେ ରଜତର ହିଁ ଭଲ ହେବ। ଆଉ ସିଏ ବି ବେଶୀ ଦିନ ରଜତଙ୍କ ଠାରୁ ଲୁଚି ପାରିନଥାନ୍ତେ। ଦିନେ ନା ଦିନେ ତ ମୋ ସହ ତାର ନିଶ୍ଚୟ ଦେଖା ହେବ। ଆଉ ଯଦି ମୁଁ ସେ କମ୍ପାନୀଟିରେ ଯୋଗ ଦେଉଛି ତ ରଜତ ଯେପରି କମ୍ପାନୀ ପାଇଁ କାମ କରୁଛି, କମ୍ପାନୀ ମାଲିକ ଖୁସି ହୋଇ ତାକୁ ମୋ ପଦବୀଟା ଦେଇ ପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୋତେ ଯାହା ବି ହେଇଯାଉ ଏ କମ୍ପାନୀ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ ଚନ୍ଦନ କମ୍ପାନୀ ମାଲିକଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହୋଇ କମ୍ପାନୀ ଛାଡ଼ିବା ପୂର୍ବରୁ ମ୍ୟାନେଜର ପଦବୀର ଯୋଗ୍ୟ କର୍ମଚାରୀ ଭାବେ ରଜତ ଉପଯୁକ୍ତ ରହିବେ ବୋଲି କମ୍ପାନୀ ମାଲିକଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ ଜମେଇ ଦେଇ ଆଉ ଗୋଟେ କମ୍ପାନୀକୁ ଚାଲି ଯାଇଥିଲେ। କମ୍ପାନୀର ମାଲିକ ବି ଚନ୍ଦନର କହିବା ମୁତାବକ ରଜତଙ୍କୁ ସେ କମ୍ପାନୀର ଜେନେରାଲ ମ୍ୟାନେଜର ପଦବୀରେ ବସେଇ ଦିଅନ୍ତି। ରଜତଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଏ ବିଷୟରେ ଜଣାପଡ଼େ କି ତାଙ୍କ ପ୍ରମୋସନ୍ ଜେନେରାଲ ମ୍ୟାନେଜର ପଦବୀ ପାଇଁ ହୋଇଯାଇଛି, ତ ସେ ବହୁତ ଖୁସି ହୋଇଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ ଅଜବ ବି ଲାଗିଥିଲା, କାରଣ ଏ ପଦବୀଟି ପୁରୁଣା ଜେନେରାଲ ମ୍ୟାନେଜରଙ୍କ କହିବା ମୁତାବକ ତାଙ୍କୁ ମିଳିଛି। ରଜତ ମନେ ମନେ ଭାବୁଥିଲେ, ଯେଉଁ ପୁରୁଣା ଜେନେରାଲ ମ୍ୟାନେଜର ଥିଲେ ମୋତେ ଥରେ ଦେଖା ବି ଦେବା ପାଇଁ ଆଜିକାଲି ଦେଖାଉଥିଲେ, ସିଏ ପୁଣି ମୋତେ କାହିଁକି ଜେନେରାଲ ମ୍ୟାନେଜର ପଦବୀ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ବୋଲି କହି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ତାଙ୍କର এই ଭାବନାଟି ମ୍ୟାନେଜର ପ୍ରମୋସନର ଖୁସି ଭିତରେ ସେଦିନ ହଜିଯାଇଥିଲା। ପ୍ରମୋସନର ଖୁସିରେ ରଜତ ତାଙ୍କ ସବୁ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଠାରୁ ଶୁଭକାମନା ନେବାରେ ବ୍ୟସ୍ତ ରହିଯାଇଥିଲେ। ଏମିତି ଦିନ ପରେ ଦିନ ଗଡ଼ି କେତେବେଳେ 2 ବର୍ଷ ବିତି ଯାଇଥାଏ ଜଣା ବି ପଡ଼ିନଥିଲା। ଯେବେଠାରୁ ରଜତ ମ୍ୟାନେଜର ପଦବୀ ସମ୍ଭାଳିଥିଲେ, କମ୍ପାନୀର ମାତ୍ରାଧିକ ଭାବରେ ଉନ୍ନତି ହେଇ ଚାଲିଥାଏ। କମ୍ପାନୀର ଫାଇଦା ବହୁତ ଗୁଣା ବଢ଼ିଯାଇଥିଲା। ଆସନ୍ତା ମାସରେ ସବୁ କମ୍ପାନୀମାନଙ୍କର ବାର୍ଷିକ ପ୍ରଗତିକୁ ଆଧାର କରି ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ କମ୍ପାନୀର ନାଁ ଘୋଷଣା ହେବାର ଥାଏ। ରଜତ ବି ପୁରସ୍କାର ଜିତିବା ପାଇଁ ପୁରା ଚେଷ୍ଟା କରୁଥାନ୍ତି। ଏ ବର୍ଷର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ କମ୍ପାନୀର ନାଁ ତାଙ୍କୁ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ବହୁତ ରହିଥିଲା। ରଜତ ପିଅନକୁ ଡାକି ପୂର୍ବ ବର୍ଷର ବିଜେତା ଘୋଷିତ ଫାଇଲ ଗୁଡ଼ିକ ମଗେଇଥିଲେ ଦେଖିବା ପାଇଁ। ପିଅନ ବି ଆଲମାରୀ ଖୋଲି ପୁରୁଣା ଫାଇଲ ଆଣି ରଜତଙ୍କ ଟେବୁଲ ଉପରେ ରଖିଲା। ଆଉ କହୁଥିଲା, ବାବୁ, ଆପଣଙ୍କ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ସାର୍ ଥିଲେ ସିଏ ବି ଆପଣଙ୍କ ଭଳି ଏହି ପୁରସ୍କାର ପାଇଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ଆଉ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ଜିତିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଭାଗ୍ୟ ହିଁ ଖରାପ। ଗତ 2-3 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ନା କୌଣସି କାରଣରୁ ସେ ସର୍ବୋତ୍ତମ କମ୍ପାନୀର ପୁରସ୍କାର ପାଉ ପାଉ ରହିଯାଉଛନ୍ତି। ପୁରସ୍କାର ପାଇବେ ବା କିପରି? କମ୍ପାନୀର ମାଲିକ ତ ଯେଉଁ କମ୍ପାନୀର ଅବସ୍ଥା ଖରାପ ରହିଥାଏ ସେଇଟାକୁ ତାଙ୍କୁ ମ୍ୟାନେଜର କରି ପଠାଇ ଦିଅନ୍ତି। ବିଚରା ସେହି ସାର୍ଙ୍କର ସବୁ ସମୟ କମ୍ପାନୀର ସ୍ଥିତିକୁ ସୁଧାରିବାରେ ଅତିବାହିତ ହୋଇଯାଉଥାଏ। ଯେତେବେଳେ କମ୍ପାନୀର ଅବସ୍ଥା ଟିକେ ଭଲ ହୋଇ ଆସୁଥାଏ, ସେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଆଉ ଏକ କମ୍ପାନୀକୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ ହେବା ପାଇଁ ପଡ଼ିଥାଏ। ଆଉ ପୁରସ୍କାର ଅନ୍ୟ କେହି ଜିତି ନିଅନ୍ତି। ରଜତ
पियनटी को निज पाखक आसवाक कहले। तुम्हें मन दुख करना, पूर्व जो सार कथा कौच तांकर सबुठारु बड़ पुरस्कार हेउची तांकर सचोटता एवं निष्ठा। एहाठारु बड़ पुरस्कार आउ किछि नाही। समस्ते तो वर्षकरे थरे पुरस्कार जीति थांती, मात्र तांकु एई पुरस्कार वर्षरे बहुत थर मिली थाए। सेथिपई तांकठारु बड़ विजेता आउ केही भी होई परिबे नाही। पियनटी भी रजतଙ୍କ कथा शुणी एकमत हैला। हाँ सार, आपण जहाँ कहउचंती सेटा ही सत्य। आपणको पूर्व जो सार थिले से हृदय बहुत भल थिले। मु एते वर्ष ए कंपनी रे चाकरी कलेनी, आज पर्यंत एपरी अधिकारी को देखी नाही। ए कथा शुणी रजत कहते कि मते नहीं तुमर किसी असुविधा नहीं तो? पियनटी सांगे सांगे कहितला कि कथा कहउचंती सार, आपण भी बहुत भल लोक। ए कथा शुणी रजत भी हसी हसी कहते, अरे मु तो एमिति मजा करुଥିଲି। धीरे धीरे समय अतिबाहित हेउताए। आज हेउची सेही दिन जहाकू सबु कंपनीर जेनेराल मैनेजर मानकर अपेक्षा रही थाए। जी श्रेष्ठ रहिबो सर्वश्रेष्ठ कंपनीर पुरस्कार ताकू ही मिलिबार अछि। रजत को पूरा विश्वास थाए जे एथरक पुरस्कार सी ही जितिबे। रजत वार्षिक कार्यक्रम रे भाग नेबा पई बाहरुतिले। ठीक सेतिक बेले तांकर ध्यान किछि जरूरी पेपर उपरे पड़िथिला। से ताकू नेबा पई ऑफिस भीतर को जाइतिले। आ ऑफिस भीतर को जाई से कागजटी को दरांडीबारे लागितिले। सेतिक बेले ड्रॉयर को लागी गोटे फोटो तांको हाथ रे लागितिला। आ सेही फोटोटी को देखिला मात्र के रजत आश्चर्य होई रही जाइतिले, कारण से फोटोटी तांको कॉलेज बेलर थिला। एबे तांको बुझिबाको आउ किछि बाकी रही नथिला। रजत बुझी सारिथिले जे मु चंदन ठारू लुचि रहउथिली बोली ताकू बोधुए जना पड़ जाइतिला। आउ सेथिपई सी भी मते न भेटिया पई निर्णय करि नैथिबो। ए सबु भाबी भाबी रजतଙ୍କ आखिरु लुह गुड़िक पानी भଳି बोही चलीथिला। निजर बाल्य बंधुर एभଳି त्याग पई से बहुत ही दुखी होई जाइथिले। ठीक सेही समय रे पियन ऑफिस भीतर को प्रवेश करितला। सार, विलंब होई गलानी, आपन को शीघ्र बाहरिबाकू पड़िबो। रजत कहितिले, हऊ तुमे कार पाखु जाओ, मु आसुची। सी जीवा परे रजत निज आखिरु लुह पोछिथिले एवं ऑफिसरू बाहरी आसी कार रे बसी बाहरी जाइतिले। वार्षिक कार्यक्रम रे पहुंची से प्रथमे पता लगैथिले जे ए वर्ष सर्वश्रेष्ठ रे केउ केउ कंपनी माने अछंती। रजत जानिबाकू पाइले जे श्रेष्ठ कंपनीर पुरस्कार पाइबार दाबीदार केवल दुईटी कंपनी अछंती। गोटे तांको कंपनी आउ गोटे तांको बाल्य बंधु चंदनको कंपनी। एहा सुनी ही रजत बहुत दुखी होई जाइतिले। से दौड़ी जाई निर्णय हेउथिबा सदस्यଙ୍କ ऑफिस भीतर पहुंची जाइतिले। आउ हाथ जोड़ी सेमाननको विनती होई कहितिले कि तांको कंपनीर ना सर्वश्रेष्ठ तालिकारु प्रत्याहार करि देबा पई, किंतु सेमाने मना करि दैतिले। एहा सुनी रजत सेदिन बहुत कांदिथिले। आउ विनम्र सहित निवेदन करी कहितिले, मु मो सांग सहित प्रतिद्वंदिता करि परिबि नाही। दया करी मो कंपनीर ना प्रतियोगितारु बाद दिया जाऊ। निर्णायक मंडलीर सबु सदस्य माने रजतଙ୍କ कथा शुणिबा परे तांको ऑफिस बाहर को जीवा पई कहितिले। सेमानकु तो आज निज उपरे विश्वास हेउ नथिला कि एमिति भी बंधुता आज बड़ी समय रे रही पारे। यह केवल कहानी एवं चलचित्र मानकरे घटिताए, जोठारे गोटे सांग आ गोटे सांग पई जीवन देबा पई भी प्रस्तुत होई रही थाए। कारण रजतଙ୍କ आसीबा किछि समय पूर्वरु चंदन भी आसी सेमानकु सेही एका कथा कहितिले जहा एबे रजत कहूतिले। दुई जन जाक एबे निज निज गाड़ी रे बसी जाइतिले। आ सांग नाम घोषणा हेबा पर्यंत अपेक्षा करिथांती। भाबुथांती जे नाम घोषणा हेबा मात्रे से तुरंत निज घर को चली जिबे। किंतु ए कौन, निर्णायक मंडलीर सदस्य माने एथरक दुईटा जाक कंपनी को सर्वश्रेष्ठ पुरस्कार पाई मनोनीत करथिले। ए सब सुनी दुई बंधु जाक आश्चर्य होई बसी रहिथिले। आज सेमाने परस्पर सह मुहामुही हेबाकू बाध्य। अनाउंसर दुई बंधुଙ୍କ बंधुता विषय भी स्टेज उपरे अमूलचूल बखाणी थिले। जड़े सांग किपरि अन्य सांग पई जीवन देबा पई प्रस्तुत। दुई बंधु स्टेज उपर को आसु आसु परस्पर को छल छल आखिरे आलिंगन करि नैथिले। अनाउंसरଙ୍କର कथा शुणी हॉल रे उपस्थित थिबा समस्त कर्मचारी तथा निर्णायक मंडलीर सदस्य मानक आखिरे लुह आसी जाइतिला। पूरा हॉल उभय बंधुଙ୍କ प्रकृत बंधुता और प्रेम को नमस्कार करुथिले। समस्तंकर करताली सहित
दुई बंधु पर सर्वश्रेष्ठ कंपानीर विजेता रूपे पुरस्कार प्राप्त करुथिले। बंधुगण आशा करूछु आपण मानकु ए कहानी निश्चय पसंद आसीथिबो। कहानी पसंद आसीथिले हमर ए चैनल को लाइक एवं शेयर कर दियंतु। हां जदि हमर ए चैनल को नुवा करि आछिथिति चैनल टी को सब्सक्राइब करबा संगे संगे बेल आइकन को दबेई ऑल बटन टी को चिपि दियंतु। जेते बेले भी एई बळी वीडियो हम चैनल रे आसीबो सर्वप्रथमे आपण मानक पाखु नोटिफिकेशन दिबो। पुनी देखाबो आगामी वीडियो रे आ एक नुवा कहानी को नै। सेतबळ पंत रहउछु। जय जगन्नाथ।